जनाब, जब तै आप चौकी के इंचार्ज बन के आए हो ना, 2023 में 12 लड़की भाग गई, 2024 में 45 और 2025 में तो रिकॉर्ड ही टूट गया, 148 होगी। भाभी देख, 200 भाग गई। चोरी देख, 19, खून 10। ये शर्म की बात है जनाब आपके लिए। ये सोचने वाली बात है, मैं इस बात में ना बहुत ही टेंशन में हूँ। जनाब, आपको इतनी टेंशन क्यों हो रही है? अरे यार, दुनिया भाग रही है, कोई ना लेके भागे। अरे हमारा भी घर बस जाता भाई। कैसे जनाब, अंगूरी में ना भाग रही के? अरे भाई की दिमाग में रही है, भागण नाम ना सौ बहाने मारे। वो तो ऐसा लगा जनाब, कोई अंगूरी की कहीं सेटिंग चल रही है। कैसी जानी तने? जनाब, देख ना रहे अंगूरी कितनी मोटी है रही है, जितनी तेरी सौतन है ना, इतनी तो उसकी भुजा है अंगूरी की। ऐसा जब ही होगा जब किसी से तगड़ी सेटिंग चल रही होगी। और तुम अपने आप को देखो, तुम पे अंगूरी खुश ना हो रही। क्या बकवास कर रहा है? बकवास क्या जनाब, आपके गैल जब ही तो ना भागे, आप चेक कर राखे हो। कैसे परेशान है? ए, परेशान का भैया, वा रामफल के छोरा दे दिए मैंने 15 लाख रुपया बिजली बोर्ड में लगने के, और वो बिजली बोर्ड में लग गो। ये तो सही बात है, हमें भी लगवा दे। कहा करे लग के, परसों तो बिजली बोर्ड में लगायो, चिपक के मर गो, मेरे तो 15 लाख गए नहीं। ए, मेरे मुँह कहा देख है, इतके देख, आएगी तेरी सेटिंग। जल्दी जा। हाँ, मैं नो जाऊं, मेरी हिम्मत सी नो परे। है, कर रो पर के चले जा। हे, जावे क्यों नो है, ह्यो कहा ले मेरे ढोरे तू? अरे, मैं कहा नो लूं तेरे ढोरे का, छो तो दीख ही नो रहे हो तो। तो पे नो हो तो मैं करवा दूंगा तेरी। करवा देगा तू? हाँ। तो बैठा ना यार सेटिंग। ले मैं बतराऊंगा। जा, यहाँ से बीरी न पीता रहे। मैडम जी, राधे श्याम। राधे राधे अंकल जी। मैडम जी, रोज देखूं, क्या करे करो? जी, मैं बच्चों को स्कूल में पढ़ाती हूँ। अच्छा, तो मैडम जी, बच्चों को स्कूल में पढ़ाती हो आप? हाँ जी। ठीक। मैडम जी, सुनो, सुनो, सुनो सही। हाँ, बोलो। मुँह पे एक लड़का है मैडम जी। अच्छा। वो पढ़ाई में कमजोर है। अच्छा, तो फिर? फिर मैडम जी, मैं न्यू चाहूँ, आप ट्यूशन पढ़ा दो, मेरो बालक बिगड़ जाएगो। नहीं, आप पढ़ा देंगे तो मैं त्यारे एहसान जिंदगी भर नो भूलूंगा। ऐसा कहा है मुँह में जो हर कोई न्यू कह रहा, ट्यूशन पढ़ा, ट्यूशन पढ़ा, पूरा गांव पीछे पड़ा हुआ ट्यूशन के। मैडम जी, स्कूल में मतलब बालक ने कोई ढंग ते नहीं पढ़ा रहो, वो तुम ढंग ते पढ़ा देंगे। जी, फिर मैं लोगन थोड़ी पढ़ाई करूँ, छोटे बालकन ने पढ़ाई करूँ मैं तो। मैडम जी, बच्चा ही तो है अभी, हौले हौले सीखेगो जब तुम सिखा देंगी। जी, कितनी उम्र है तुम्हारे बच्चे की? वो 25 को है गो। 25? गलती तो मेरी है मैडम जी, वो तो पहुंची मैं, 25 को तो मैं ही हुआ हूँ अभी। जी, वो तो ठीक है, लेकिन मैं ट्यूशन ना पढ़ाई करूँ बालकन ने, मेरे घर के अलाउ ना करेंगे जी। मैडम जी, अलाउ गलाउ की मो नो पतो, मेरो एक ही तो बालक है, वो आज गुत्ते पढ़ा दो, त्यारे ही पीछे मेरो हाथ है। सर, आप समझो, मैं नहीं पढ़ा सकती बच्चों को ट्यूशन। मैडम जी, मैं आपके पाँव में नहीं पड़ रहा हूँ। अरे, अरे, ठीक है, ठीक है, वो ठीक है, लेकिन तुम उसे शाम को भेज देना, अब मैं लेट हो रही हूँ। मैडम जी, त्यारे एहसान नहीं भूलूंगा मैं कभी भी। कर आया हूँ तेरे जुगाड़। कर आया? हाँ। कैसे? उठा के बस्ता, ट्यूशन पढ़ने चले जाइयो। ट्यूशन ते का होएगो? तेरी माँ का ब्याह होगो। वहाँ के घर जाइयो, प्यार ते बतराइयो, और जब ही सेटिंग बैठेगी और मुँह भैंस नवानी है जाए के, ठीक है? बड़ो घन चक्कर है यो। बस्ता। ऐसे कार्य मौत की आएगी हमारे घर में तो। न्यारे न्यारे कर दीवाने तो जो घेर में बैठी रही है, कपौनी पीम दे रहे तो नहीं हो। नहीं, इसकी आने वाली है, ये मास्टरनी बन रही है, घट्टे कहनो, पढ़ाने जा रही है, छोरा बहुत कमा रो, कह दी। और छोरा जो कह दे, "बाप, तू कहाँ मतलब है करन ते?" देख, शर्म नो है, कोई बात असर नो कर रही है। देख, देख कैसे जा रही है, देख, शर्म नो है, यो शर्म नो आवे। बुड्ढो दरिया रंद्रो है, वो ठारो है, या के शर्म नो है कि भी, ये जा रही है। ए, मेरो कहा करेगी, आप रोवेगी, मेरो कहा करेगी तू? हाँ, मैं चले जाऊँ घरे। यूं टोलेगी दुनिया को खा रही है, मो कोई बोलन ना दे, कोई मो घेर में भी। ए, परंदे बिगड़ा, उधर क्यों बिगड़ा को तारा, तू बैठ जा। जनाब, हराम की हुई हरे के ना पचे। मतलब? कल हमने जनाब 10,000 रुपये ने लिए देसराज पे ते, 2000 तो आपने मो दे दिए। मेरा तो गैल बुखार सो बन गो, मैं तो डॉक्टर के लगाया है, और आपका तो दस्त भी ना लगे। भाई, दस्त लगेंगे तेरे, हमारे हैं मेहनत के पैसे, हमने करी है मेहनत और उसका फैसला भी करवाया और उसके कोर्ट कचहरी भी हम लोग उसके साथ गए थे। अगर वो कोर्ट कचहरी जाता ना तो वो 1 लाख से उसका कम से कम खर्चा होता। ये तो है जनाब। हेलो। हेलो। लड़की की आवाज। अरे मुंह कर। अरे जनाब, घूंघट कर लूं के मैं? चुप के हो जा। हेलो जी, धर्मवीर इंस्पेक्टर बोल रहा हूँ। जी, मेरा नाम वैशाली है, मैं वजन.com कंपनी से बात कर रही हूँ। बोलो जी। आप हमारी वजन कम करने वाली दवाई को इस्तेमाल कीजिए। अच्छा, उससे क्या होगा जी? उससे आपका वजन 40 किलो कम हो जाएगा। ना जी ना, मो ना चाहिए। क्यों? अरे क्यों की क्या बात है, मुझे ना चाहिए तो ना चाहिए। ले लो ना प्लीज। अरे मैंने ले ली ना, तू तो खुश हो जाएगी, मैं मर जाऊंगा। वो कैसे? अरे फूफी, 40 किलो वजन तो कुल लेवा, तू घटा दे, मैं तो जन्ने लायक भी ना बचूंगा। तो सर, वजन बढ़ाने वाली ले लो। अरे बुआ, हमें ना चाहिए तेरी दवाई, तो सेटिंग करनी है तो कर ले, ठीक है? हट बदतमीज। काट गई ना फोन। मेरी ये समझ में ना आवे, सेटिंग के नाम फोन क्यों काट दे? जनाब, समझ जा, मैं कोई पुराना ट्रांसफार्मर चटर मटर कर रहा है, तेरे में वोल्टेज तो है ही नहीं। चुप कर, वरना ट्रांसफर कर दूंगा तेरा। जनाब, गलती। कल पुराने बस अड्डे के पीछे क्या कर रहे हैं? अरे, एक गाड़ी चोरी हो गई थी, मैं उस केस में लग रहा था। तू क्या कर रहा था वहाँ? मैं एक तहकीकात के लिए गया था। एक गुप्त डॉक्टर पुराने बस अड्डे के पीछे ही बैठता है। चुप रहेगा ना रहेगा? ये सारी जनता बता दे। ठीक है जनाब, ना कह रहा मैं किसी से भी, तू रोज जा। थोड़ा सा मेरे को घर काम है, मैं जा रहा हूँ। हाँ, चले जा। हर बात मत बताया करे किसी को। अरे को जावे टी शर्ट दाब के? मैं जा रहा हूँ ब्याह पहुँचने। सही सही बता दे, कहाँ जा रहा हो जी, सारे खत्म कर दूंगा। मैं जा रहा हूँ ट्यूशन पढ़ने के। शाबाश मेरे बेटा, शाबाश। या देश की झुंडी तैने ही ले दी। ये देश की झुंडी मैंने ले दी? बेटा, तू ट्यूशन पढ़ता हो ना, हमारा देश दो हाथ आगे होता अमेरिका ते आज। कैसे? कैसे कहा? तेरे दोस्त के भी ट्यूशन पढ़ने जान लगे तो। ऐसे थोड़ी होए करे, कछ पढ़ू तो तू ना पढ़न दे, फिर नु कहवे फेल है गो। वाह बेटे, या में भी हमारी गलती है। वाह टाइम तेरी उम्र के ना बेटा, हम जंगला में पढ़ ले करे, चांदनी रात में पढ़ ले करे, हम और क्लास में फर्स्ट आए करे। पर ऐसे तो इब्राहिम लिंकन पढ़े करे हो। पतो तो? गलत लिख राखी है, वहाँ अगले कमरे में मैं पढ़े करो। और बीच में बोंगो आ रहो, वहाँ दिखो नो। लिखने वाले तो दिखो ही नो। ना। ए पिताजी, क्यों फेंके करो तुम? हम फेंक रहे हैं हम? आज चले जान दो ना, क्यों लेट कर रहे हो? तू चले जा, नहीं मेरे कूनन ने नहीं खावेगो। भैया मन्नू मेरी बड़ी दुख होती आई बुढ़ापे में भैया मेरी तो। जो मेरे काम है वो करने पड़ रहे हैं, और जो भैया के काम वो भी करने पड़ रहे हैं। ये तो बड़े दुख की बात है भैया तेरी तो। ये दुख की मत पूछ है। छोरा बहुत जो कहती मैं तो आजाद रहूंगी। छोरा होश है नहीं, क्या है रो क्या ना हो रो घर में। वो तो सही है, चाय आवेगी कि ना आवेगी जी अब? मुश्किल है जी चाय आनी। चाय ना आवे तो चलो तो भैया मैं फिर। जोनो तो परा जी। ये तो गाम सही के ताराचंद, तेरी तो मोटी पलीत हुई पड़ी है तो। अच्छे तो राम राम। राम राम भैया, कैसे करूँ भैया, बुढ़ापे में से करम फूट गए भैया। हाँ भैया, कहते से आ रहे हो घर में? अरे वो मैडम समा ते मिलनो है। है कोई समा फमा नो है, दिख रहा थी। सुनी नहीं हो तो है? हाँ जी, बताओ क्या काम है? तो बहुरिया कोई क्षमा पूछ रो है। अरे पापा जी, मैं ही हूँ मैडम क्षमा। हैं? हाँ, मार्केट में मेरे को क्षमा के नाम से जानते हैं सब। तेरा नाम तो श्यामवती है। अरे पापा जी, मेरे को घर में तो श्यामवती है, बाहर तो मेरे को सब क्षमा के नाम से जानते हैं। हे भगवान, चला हाँ, धरती फट गई। अब नो रही सब। मैडम जी नमस्ते। हाँ नमस्ते, बताओ क्या काम है? अजी भूल के लगो, शाम के कह नो रहे आप हमें ट्यूशन पढ़ाओगे? अरे ट्यूशन का स्कूल है यू? अरे पापा जी तुम चुप बैठे रहो ना, मैं बात कर रही हूँ ना। ये तो चुप्पी बैठे है, हम तो धार काढ़े चल के। देखो तुम्हें कोई गलतफहमी हो रही है, मैं बड़ों को ट्यूशन नहीं पढ़ाती। आपने दोपहर की तो कही छप्पन सिंह ते कि शाम को भेज दीजिए, मैं ट्यूशन पढ़ा दूंगी। वो तू है? हाँ जी, मैं ही तो हूँ। उसने तो बताया उसका बेटा पांचवी में पढ़े है। जी, मैं ही तो पढ़ूँ पांचवी में। मेरी या नैया पार लगवा दो, कई साल से पढ़ूँ पांचवी में। मैं सब समझ रही हूँ, तू कैसे ट्यूशन पढ़ना चाहवे। हाँ जी, आप तो गलत से समझ रही हो। मैं बहुत अच्छो ट्यूशन पढ़ूँ, देखियो कॉपी भी लाया हूँ मैं तो अपने संग। हे भगवान, कहा करूँ मैं, या कति पीछे ही पड़ गो। रुक तू यहीं, बुलाऊंगी मैं तो भीतर। भीतर? भीतर ना, कमरे में। कमरे में? अरे तू यहीं खड़ा रह, मैं आ रही हूँ। किसको है तू? तू कहा ले है? तेरे नाम कुंडली बनवानी है वो। ऐसे तो मैं रघुवीर को हूँ। सुन, मेरे पेट में गड़बड़ी है रही है। गड़बड़ है, धाग ले जाके। तो ये दूध की बाल्टी है, ये रखिए, ध्यान रखियो। और गेट लगा दे, कोई आया ना जा। ठीक है। हाँ, तो कौन बड़ा रो घर में अंदर आने मना है? क्यों? क्यों कहा दूध की बाल्टी रखे भीतर के फैला दे? मैं कुत्ता हूँ? अरे कुत्ता कहा बात है, मैं अंदर नो एंट्री है तेरी। तू है कौन? कौन कहा? मैं ट्यूशन पढ़ने का आयो। कब ते? आज ही ते। हटा के तुम मैडम से मिलनो। मैं भीतर नहीं जान दूं। बड़ा बेवकूफ है, वो काम है मैडम। क्या काम है मुझे बता। वो पर्सनल काम है, तू हटा के। मैं पहले भीतर पूछ के आऊंगा कि भीतर आन देनो, ना आन देनो। पूछ के जल्दी। मन्नू तो बता दे भीतर जाके कहा कहूँ, कौन है तू? वहाँ का लोग हूँ मैं। ठीक है, अंदर मत आइयो इतने। मेरो बालम थानेदार चलावे जिप्सी, मेरो बालम मैडम जी। हाँ? एक आदमी खड़ो बाहर और न्यू कह रहा तेरी मैडम को लोग हूँ। लोग है? यू कौन सा लोग आ गो? भैया सारे गांव के मुंह लुगाई बनाने को डोले हैं। आइयो दिखाइयो कौन है कमबख्त। अरे आ गए आप? मैं तो आ गई, कौन चौकीदार खड़ो कर रखो है? भीतर ही तो अंदर। अरे तू भीतर क्यों ना आन दे रहा? अरे मैं समझू कोई कुत्ता कभी दूध फैला दे। कौन है यू? अरे यू ट्यूशन पढ़ने की जिद कर रहा हो, अब तुम बताओ मैं कहा करूं? बता क्यों ना दे, पांचवी तक के बालकन पढ़ावे। अरे यू पांचवी में तो ही है। वो अभी पांचवी में ही है? अजी पांचवी में ही हूँ मैं, मो पे कति पास ही न होए जा रहा। खूब कोशिश कर ली, चाचा ने दिन रात रुपया बहा दियो, पर मो पास इसलिए मो ट्यूशन पढ़ना है, और पढ़ानो तो पढ़ा दो और नो पढ़ानो तो मत पढ़ाओ, वैसे मूड खराब है रो मेरो, तो मैं देख के। कहा कहवे? अरे मेरा वैसे मुंह हल रो है, कुछ ना कह रहा मैं। तू ऐसा कर, एक काम कर, कल लइयो, आज मैडम फ्री ना हो, कल लोगे तेरे एडमिशन। ठीक है, वैसे मेरा मन ना लग रहा है वहाँ। बहुत सी जमीन ऐसी पड़ी है, मतलब रजिस्ट्री औरन के नाम है, कब्जो पाड़ोसी ने कर राख्यो है। पर जमीन पे तो रजिस्ट्री बारे कोई कब्जो है, वो तो पाम भी नो धरन देगो अपनी जमीन पे। पाड़ोसी ले ले रहे हैं। मतलब? मतलब औरत जात ऐसी है, नेक सेवा में बहक जा। हमें यही कमजोरी को फायदा उठानो है, औरत जात ऐसी रहे। कैसे? कछ देनो पड़े। फूल दे दूं? फूल दे दे भैया, 3 दिन डट के हम तेरे फूलन गंगा जी में बहाएंगे। तो फिर कहा दूं? कछ ऐसो सौदा दे जाते, मतलब खुश है जा तोते। ऐसो कहा चीज हो भाई? बर्गर ले जाऊं? ये भी कोई देने की चीज है? सूट ले जा तू, इनते ज्यादा राजी रहे बीरबोनी। अरे पर मुंह पर तो रुपया तो है ही ना। रुपया की टेंशन मत ले, मैं तेरे सौंध के इंतजाम कर दूंगा। सूट को? सूट को। ओ, बहुत बहुत धन्यवाद। ठीक है। बीड़ी जोड़ ले। मैडम जी, मैडम जी। अब कहाँ भी है? अरे ट्यूशन पढ़ने आया हूँ। समा, तेरे आगे बारे ट्यूशन के। आ जा, चल भीतर। यू भी अंदर। बा, पता ना कहाँ हो, कहाँ ना हो, नीति कर रखी है। मैडम कहाँ बनी तो। बैठ यहाँ। नीचे ही? और के तन्ने मखमल को बेड मंगाऊं? बैठ यहाँ। यहाँ बैठ जाऊं? ना, ना, यहाँ पे, यहाँ बैठ नीचे। ए, मैडम जी। सब बालकन के संग बैठ नीचे। अरे नीचे बैठ। ले। निकाल कॉपी। कॉपी नो लाया जी आज मैं। क्यों, दावत में आया हो? वो क्या है जी, आप मुँह पे इतनी मेहरबान हुई है ना, पढ़ाने की नहीं हो, या मारे मैं आपको नहीं कुछ लाया हूँ। क्या लाए हो? बेटा ने सूट लेके आया हूँ। सूट मेरे लिए? और का, मैं थोड़ा पहरे करूँ सूट ने। तो उसे कौन ने कही सूट लाने की? वो क्या है जी, मैं पहली बार का आए थे मिले करूँ ना, उन्हें गिफ्ट दे करूँ, या मारे मैं सूट ले आया हूँ। कैसा लगा सूट? सूट तो ठीक ठाक है, लेकिन यहाँ का रंग तो अच्छा ना लग रहा, कुछ नीला होता तो अच्छा भी लगता। चेंज है जाएगा, क्यों घबराए करो, हमें आज ही चेंज कर देंगे, नीला सूट लाएंगे। और मो बता दीजिए, अपना नंबर दे दो मो व्हाट्सएप को, मैं अपन कई फोटो भेज दूँ, जो आप पसंद आवे ना, आप बता दीजिए मो, ठीक है? 9876543210 मेरा नंबर, ठीक है? मिस कॉल मार दीजिए। कहाँ चल दियो? सूट नो बदल के आऊं। अब पढ़ ले, बाद में बदलिए, बदल कॉपी नो लायो मैं। पढ़ लियो? और का पढ़ लियो? 2 मिनट तो आए हुए। वो इतना ही टाइम लगाया बस, हालत खराब है। क्या टाइम पास करके घर के बहका रहे हो? अरे मैडम, कल तो टाइम बढ़ावेगी, आज एक्सपीरियंस लियो थोड़ा सा। तू भैंस ले लो, चरा ले। हाँ, ठीक, बस ठीक है। पढ़नो। जा। जा रहा हूँ मैं तो। अरे मेरो दोस्त कौन रहेगो? तो कहीं नजर ही ना आ रहा, सूट भी ला के ना दिया ने तो। उठाइए ना, उठाइए ना। अरे मेरी जान मैडम जी। हेलो। हेलो, कैसे हो? ठीक हूँ। कैसे फोन किया? अरे वो मैं सूट की पूछ रही थी, तुम्हारा मैसेज नहीं आया। अरे मैडम जी, आप बिल्कुल भी टेंशन मत लो, मैं उसी चीज में लग रहा हूँ, थोड़ी देर में आप पे मैसेज आने लग जाएंगे। अरे लटकन, कहो मर गो जाके तू। हेलो, क्या हुआ, आवाज नहीं आ रही क्या? कुछ नहीं। एक बात पूछूं आपसे? पूछो ना। आप मुझे सूट क्यों दे रहे हो? जो मैं सोच रही हूँ वो सच तो नहीं है? अब जी मैं कैसे बताऊं आप क्या सोच रही हो? कुछ इशारो दो तभी तो बताऊंगा। कहीं तुम मुझसे सेटिंग? बस मैडम जी, आप ये क्या कह रही हो? आप मेरी मैडम हो, पर आपके घर वालों की नजर में मैडम जी मैं आपसे सेटिंग करना चाहूँ। सच में? सच में, आपकी कसम। मुझे भी ऐसा ही लगता है। यही तो है मैडम जी, मैं तो बस आपके मुंह से सुनना चाहूँ। अच्छा, जो मैं बोलूंगी वो करोगे? बिल्कुल, जो आप कह दोगी वो कर दूंगा। जान दे दूं या तेरे पति की जान ले लूं? अरे नहीं नहीं, तुम मुझे यहाँ से भगा के ले चलो। भगनो है जी? बताओ कब भगनो है? अब हाल ही आ रहा हूँ, बताओ कहाँ मिलोगी? तुम यहीं पे आ जाओ घर पे, यहाँ कोई नहीं है। ठीक है जी, अब हाल आयो कत्ती, बिल्कुल टेंशन मत लो। बैग पैक करो फटाक दे, दो बारी रेल ते अब हाल आ रहा हूँ, बिल्कुल बैग पैक करके रखियो। अरे मजे आ गया उसका। अरे चल मेरी जानू, जल्दी से भाग चलते, जितने तेरा पति आवे। हाँ। पिताजी, तुम कैसे आ गए हो? मैंने बताई। तो किसने बताई? भैया, हमने बताई। मैचिंग तो सही है रही है, फिर एक केस बढ़ गया। जनाब, यो ये वाला चोरी करी। क्यों भाई, तो ये सूट ही मिले चुराने के? कोई सोने चांदी की चोरी करतो, फैसले में 2-4 हजार रुपया हमारे बनते। कब से करता है ये चोरी? जनाब, मैंने तो पहली बार ही करी है। अरे जनाब, झूठ बोल रहे हो, एक ही दुकान में दो बार चोरी कर चुके हो। अरे चौमचिर के गू, एक ही दुकान में दो बार चोरी? जनाब, मैंने तो चोरी तो एक बार ही करी है, दूसरी बार तो मैं सूट बदलने गयो। मतलब? मेरी दोस्त की सेटिंग ही, वाके सूट पसंद नो आयो, मैं तो गलती ते सूट बदलने को पहुंच गो। अरे कैसी है तेरी दोस्त की सेटिंग? जाके सूट समझ में ना आयो, बस सेटिंग हमें भी दिखा, हम भी तो देखें बाकी फोटो है। जनाब, फिर मन बदला लगा है। अरे, अब के ऐसे ही समझ ले, अब के बिना पैसा के फैसला करूंगा, बदले में बस सेटिंग करूंगा। जनाब, फोटो तो नहीं है मेरे पास, पर मैं तो एड्रेस बता सकूं। बता एड्रेस। दूसरे नंबर गली में, मंदिर के पास दूसरे नंबर घर है। यो एड्रेस तो सुना सुना सा दिख रहा है, तो मेरे घर को एड्रेस है। बुला अपने दोस्त है। ए लंबो घेर सारे, मैं मर गयो का सेटिंग कर। मैं आज बीज बुबगो, अपने आप एक ऐसे बचाऊं। हे जनाब, ये तो त्यारे घर की बात है, चौकी में मत फैलावे बात है, और नहीं बदनामी हो जाएगी। चुप रख ले बात है। जनाब, थोड़ी देर में आए। ठीक है। क्या बात है? जनाब, बदनामी हो जाएगी, या बात है, तेरे घर की बात है, या चुप लगा जाही। तेरी बात तो सही है, पर क्या करना चाहिए? तम अपनी बहू को काबू में कर ल्यो, पिटने को तो हथियार तो घर में ही है गो। कौन? वाको बाप। वो न्यू बता कि वो क्या करना है? जनाब, बता तो दूंगो, पर मुंह छोड़नो पड़ेगो तो है। ठीक है, छोड़ दूंगा, अब बता। जनाब, वो मैडम ते कह के वो लड़का अपने घर बुलवाओ और वाके बाप पे कर दे इतला। आइडिया तो सही है, चल आज ही करते हैं, चल बाहर। अरे ये किसके गई? मेरी सेटिंग की बात आई यार, ये किनारे रह जाऊंगी। वाह, धर्म भी बड़ा जुल्म है रो तेरी है। लो, रोटी खा लो। बड़े भाई। हम बहनचोद दिन रात मेहनत करते करते पागल है गए। मेरे प्यार में कोई कमी रहेगी? जब तैने समोसे मंगाए थे नहीं, सूट मंगाए थे, कहाँ कमी रहेगी मेरे प्यार में? देख, होश में बोल ले, कहा कर दियो मैंने ऐसो? तैने पूरा देश पागल बना रखो, या ते भगवान मेरी मोटी उठा ले। ओ बाप, आज नो देख लो को कच्छ भी, तू भी नो बोला को कच्छ। फिर भी मैं रोटी खा लेंदे, कह दे मैं दादा पे हाथ रोटी दइए, मैं अपने आप करूँ, अपने आप खाऊँ। तेरे बाप है रोटी भी ना दे, तो पेट कैसे निकल रहा आगे के? बोल बाप कुछ। मैंने बोल कुछ भी, कहीं तू को खा, कहीं को खा, मैं तो बोल ली मैंने तो। का होगा, क्यों अनाप शनाप बक रहे हो तुम? पूरा गांव सुन रहो है। हम अनाप शनाप बोल रहे हैं, तू इतनी सीधी गा, वो कौन है रोज नए सूट लावे? किसने दे दियो सूट? सूट, सूट तेरे यार ने, वो ट्यूशन पढ़ने आवे। अच्छा वो, अरे वो तो गिफ्ट लेके आया और भाई भी वापस ले गो। पता हुआ ने क्यों दियो सूट? वो तो पहली बार मिलने पे हर का ये गिफ्ट देवे। हमें तो आज तक काई ने कोई गिफ्ट न दिया, तो बड़े गिफ्ट मिल रहे हैं। तमाम जल्दी मोरू तू रोटी खा लेंदे हो। हाँ बताओ, कहा बात है, क्यों तुम इतना बहम के वाम जी रहे हो? कौन ने बहका दिए तुम? और तुम्हें वैसे ही पता है, पूरे गांव में दुश्मन है हमारे। बात यो तू आकी सेटिंग है। कौन कहवे? कौन कहवे? पूरा पलवल, फरीदाबाद, हरियाणा कह रहो या बात है। वो ट्यूशन पढ़ने ना आवे, वो तो पटाने आवे। ऐसा ना हो सके। ऐसा ही है, मैंने आज एक आदमी उठाया चोरी केस में, वाने ने एक एक बात बता दी मोरे। यो सब झूठ है। अच्छा, हम झूठ बोल रहे हैं, बुलावा। झूठ है तो ही। बुला तो मैं सकूं ना, नंबर है मेरे पास, मैं बात करा दूंगी। देख ले बाप, नंबर भी है। लो, अभी तुम्हारे सामने बात कराऊंगी स्पीकर पे फोन रख के, फिर तो ये विश्वास हो जाएगा तुम्हें। हेलो। हेलो। कैसे हो? ठीक हूँ। कैसे फोन किया? अरे वो मैं सूट की पूछ रही थी, तुम्हारा मैसेज नहीं आया। अरे मैडम जी, आप बिल्कुल भी टेंशन मत लो, मैं उसी चीज में लग रहा हूँ, थोड़ी देर में आप पे मैसेज आने लग जाएंगे। एक बात पूछूं आपसे? पूछो ना। आप मुझे सूट क्यों दे रहे हो? जो मैं सोच रही हूँ वो सच तो नहीं है? अब जी मैं कैसे बताऊँ आप क्या सोच रही हो? कुछ इशारो दो तभी तो बताऊंगा। कहीं तुम मुझसे सेटिंग? बस मैडम जी, आप ये क्या कह रही हो? आप मेरी मैडम हो। सुन लो। पर आपके घर वालों की नजर में। मैडम जी, मैं आपसे सेटिंग करना चाहूँ। सच में? सच में, आपकी कसम। मुझे भी ऐसा ही लगता है। जो मैं बोलूंगी वो करोगे? बिल्कुल, जो आप कह दोगी वो कर दूंगा। जान दे दूं या तेरे पति की जान ले लूं? अरे नहीं नहीं, तुम मुझे यहाँ से भगा के ले चलो। भगनो है? जी बताओ कि कब भगनो है? अब हाल ही आ रहा हूँ, बताओ कहाँ मिलोगी? तुम एक काम करो, तुम यहीं पे आ जाओ घर पे, यहाँ कोई नहीं है, और मैं बैग भी पैक कर लूंगी, फिर यहीं से चलेंगे। ठीक है जी, अब हाल आयो कत्ते, बिल्कुल टेंशन मत लो, बैग पैक करो फटाक दे, दो बारी रेल ते अब हाल आ रहा हूँ, बिल्कुल बैग पैक करके राखियो। अरे मजे आ गया उसका। गलती है कि? गलती है कि एक मन ते जून बूझ के गलती कर लो तू। चल बाहर। अरे पापा जी, मार्केट में मैं ही हूँ, शमा मैडम। हैं? हाँ जी। तेरा नाम तो मैं भूल गया। श्यामवती। श्यामवती। जल्दी। उठा, चल। फिर भी मैं रोटी खा लेंदे, कह दे मैं दादा पे हाथ रोटी दइए, मैं अपने आप करूँ, अपने आप खाऊँ। बाप है तो उठ, सॉरी। हे भगवान, क्या आगे करूँ मैं इसको, कति पीछे पड़ गो। हे भगवान, कहा करूँ मैं, यहाँ कति पीछे पड़ गो। अच्छा रुक तू यहीं, मैं बुलाऊंगी तो भीतर। शुरू कर। जल्दी हो गया ना? हो गया, हो गया। अरे हॉर्न। ठीक है, ठीक।